मीरा सेवलानी तव्हांजे साम्हूं हिकिड़ो गीत पेश कंदी। मैं शायर तो नहीं मगर जब से देखा दीपक की सेवा को शायरी आ गई। ओम नमः शिवाय, नमः शंभराय, नमः शंकराय मसव। सर्वे भवन्तु सुखनी, सर्वे सन्तु निरामया। कुर्बान वञा मां, कुर्बान वञा मां, कुर्बान वञा माता रुक्मणी देवीअ तां। पहिरीं सभ जो भलो तंहिं सदके असांजो भलो। माता रुक्मणीअ जो ही दिलि खे छुअण वारो मंत्र आहे, जो तव्हां सभिनी पढ़ी करे सम्झंदा हूंदव केतिरो उन्हनि जे दिलि में प्यार आहे। तुंहिंजे कदमनि तां मां कुर्बान वञा, तुंहिंजा कहिड़ा कहिड़ा थोरा मञा, कहिड़ा गुण ॻाए कहिड़ा गुण ॻायां। माता रुक्मणी देवी भलो चाही पंहिंजो त कर ॿियनि जो भलो, भलो जे कंदे त थींदे साओ सलो। धणीअ जे ॾिने मां सदा ॾींदो रह तूं, जे ॿियनि खे ॾींदे धणी तोखे ॾींदो। जेका पोख पोखी तूं लुणंदे उहा ई नकी वेंदे कमाई तुंहिंजी अजाई। प्रेम सां कर सभिनी जी तूं शेवा, प्रभु तोखे ॾींदो महर संदा मेवा। जेको ॿियनि जी शेवा करे भलाई, प्रभु तंहिंसां सदा सहाई। ॾे सभ खे तूं दिलि जो प्यार, कंहिंसां कीन कर तूं तकरार। दान करण सां धन वधंदो, खूह मां पाणी कॾहिं न खुटंदो। अॼु बि करण जो नालो आहे, राजा बलीअ जो जग जस तो गाए। माता रुक्मणी देवी अवांजी असां ते वॾी महिरबानी आहे। बतायो अवां ई असांजो रूहानी, कंहिंसां वेर न रख तूं, सभ खे कर तूं प्यार। वेर मां कुझु न वटींदे इहो उत्तम वीचार, रहजे सदा संतोष में। अम्मा माता मुंहिंजी मिठड़ी जीजल, मुंहिंजी जोॻियाणी, सारे साथ तोखे मुंहिंजी संत्याणी। माता मदालसा जा तो ज्ञान ॾिनो, जोग माता जो ज्ञान ॾिनो। छा साराह करियां मां माता रुक्मणी देवीअ जे स्वभाव जी, छा सिफ़त करियां तव्हांजे सादगीअ जी। फज़ीलत निवड़त त को तव्हां खां सिखे, हुजे को लेखक जो तव्हां ते किताब लिखे। जेके माता पिता अॻियां झुकनि था पंहिंजो नसीब ठाहिनि था। प्यारे भाई दीपक जीअं राम माता पिता के समान ॾेई गौरव कयो, भीष्म पिता के प्रसन्नता के लिए आजीवन ब्रह्मचार्य जी प्रतिज्ञा कई। श्रवण कुमार कंधे ते कावड़ माता पिता के विहारे तीर्थ यात्रा करण। बालक नचकिंता भक्त कई, भक्त पुंडलिक माता पिता जी शेवा सिमरन प्रभु कयो ऐं भगवान जो दर्शन कयो। इन सभिनी जो वर्णन दीपक भाई जे लाइ मां केतिरो करियां, मूंखे उहे वर्ड नथा मिलनि। कवि बेवस लिखियो आहे, नज़म मगज़ी खोटे खोटा, शहर पलटे पलटा दिल्ली, कागज़ी गुल छा लॻे ऐं छा लॻे गुलाब। तो कमल गुलिया गुज़ारी ज़िंदगी, गृहस्थ में रहंदे कई बोध प्रभु जा बंदगी। तो कई आसीस जंहिंते सो फलियो फुलियो, साईं सां जिन लीह लाथी से माणे सदा सुहाग। हार भी उनजी, जीत भी उनजी, गम भी उनजो, खुशी भी उनजी। मुंहिंजा महर मीरा कंदे कम पाण अदियूं, आयां आउं त अणॼाण। भाई ॾिसो कीअं खटी थी वञनि असांजो भेनर। हाँ पहिरियों मूंखे ॾुख पियो थिए, लेट आई आहे असांजी भेण, पर उते बि असांजे गोवा में बि ईअं ई जेकॾहिं सॼी ग्रुप में विस्पति जो ॾींहुं हुजे त कथा वीरल भॻवान जी, मां तो सम्झां पियो मुंहिंजी घरवारी गुरु गादीअ ते आहे, उहा बि बिना ॾिसण जे न पढ़ी सघंदी आहे। ब्राह्मण देवताउनि वांगुरु असांजी हीअ भेण बाक़ाइदे सॼी वीरल भॻवान जी यूट्यूब ते मौजूदु अथव। उतां जा गोवा जा सभई धणी मौजूदु हुया। हिकु ॾींहुं बहिराणो, ॿिए ॾींहुं सुखमणी जो पाठ, अहिड़ो सभिनि खे कायल करे छॾियईं। ॿिन्हिनि जो पलड़ो भाली थी वियो। हेॾां मुंहिंजी घरवारी त हेॾां मुंहिंजी भेण, हेठि वरी असां थी वियासीं मर्द, ईश्वर लाल ऐं मां। वरी बि असांजी लॼ रखे ईश्वर लाल जोक ॿुधाए, न त उते उते वेठा हुजूं। हाणे तव्हांजे साम्हूं किथे आ नाम्यारो शायर शाम बढ़िया बेकरार तव्हांखे कविता ॿुधाए मक़द मुज़द कर छॾींदो। शाम बढ़िया लाइ ज़ोरदार तारियूं।